रोड बड़ा सुन्ना लगत हे। का डरा साहू जी, आइए, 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 आइए। अरे, आत हँव, आत हँव, आत हँव। कहाँ जात रहे गा, साहू जी? मोला कहे? हाँ? ए, त का करबे, लॉकडाउन के मारे दुकान पानी मन बंद हो गे, माखुर तक उरक गे, त माखुर मिलही का कहिके दुकान डहर जात रहेंव। अच्छा, चला बैठ ला 2 मिनट हमर घर। अइसे? हाँ। ले चल, चल। अरे रुक, रुक, रुक। सैनिटाइजर तो मार ले यार। मोला ओकर जरूरत नहीं हे। त मोला जरूरत हे, बार बार में विषाणु अंदर घुस गे। अच्छा, डाल ले, ले। चल ला। ऐसे, ऐसे चूहा के ना। हाँ, नहीं, ऐसे नहीं। ऐसे। बैठ, बैठ, चला। अच्छा, ले, चल, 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 चल। भाई, ये आज आप पक्का आजकल किसे कर दे रहे हैं? बढ़िया बनात हे घर कुरिया तक। हाँ, हाँ। या। अच्छा, नवा फटफटी ले हस तेकर उद्घाटन में बुलात हस का जी? ना, ये तो गाड़ी हे। अच्छा, मैं फटफटी होही कहत रहेंव। अच्छा। गोपाल, पानी ला। ले ना, रहन दे ना दाऊ जी, कहाँ पानी वानी लगे हे तहूँ। ले, नहा ले। त कइसे जियत रहा ते मुड़ी बांध रहे पटका में? Oh no! अरे, ते मुड़ के गोठ लगो, ये दे, दे, देखा तो ये दे। कइसे चिकन झर गे? कोतियार हम मर गे त कइसे करबे? अच्छा, कोतियार मर गे त मुड़वा भर लगथे ना? कइसे करबे त गा? हमर गाँव में समाज में रहना हे तो। हमर गाँव में जइसन होय नहीं त जी। अच्छा, तुमन दूसरा पंथ में चल रहे हो का? हाँ, हम स्वामी जी वाला। अच्छा, अच्छा, अच्छा। त कस गा, तुँहर गाँव में बिकट वहाँ कोरोना निकल गे कइसे, बिकट महामारी आ गे कइसे? अरे हाँ, 8-10 झन ला पॉजिटिव हो गे। अइसे? पर वो होवइया ल होय कोरोना। हाँ। मोला 5 पैसा डर नहीं हे, समझे? कइसे जी? अरे मैं तो दवाई संग में लेके चलथों। दवाई ला? हाँ जी। अभी तो दुनिया में दवाई निकलेच नहीं हे, त कइसे दवाई धर के चलथस? अरे दुनिया भर मत निकले नहीं यार, हमर कर दवाई हे, समझे? देखा दवाई। बड़े बड़े बीमारी करथे, त देखबे। देखा ना भाई, महूँ देख लेथों कइसन दवाई हे त। अच्छा, रहा तो देखा तो। ले, ले देख, ले। ये बड़ा विचित्र दवाई हे। हाँ, ए नानमुन दवा नोहे। कते मेडिकल में मिलथे महूँ? सुने ना, हाँ। ये भानु पान ठेला मिलथे। अच्छा, हाँ। भाठागांव के। एकर बड़ उपयोग हे। Oh no! समझे? उपयोग घलो बिकट हे का? त जी। अरे। बड़ जन दवा हे। कइसे पीना हे जानथस? कइसे? अइसे ये पिए के खाए के नोहे? हाँ। ये पिए के हरे? पिए के, पिए के। त हाथ का उपयोग कइसे करत होही? येला जो हे ना, हाँ। अइसे मुंह में डारे के दे। अच्छा, दवाई ला। देखत रह बने ध्यान से देख। अच्छा, दवाई ला। अइसे, अब ये माचिस ला बने अइसे, डब्बे ल ठोंक दे। हाँ। बड़ा विचित्र दवाई हे। ये का बे? अब का होथे, जब एकर जो गर्मी हे ना, अंदर में जाथे ना, अच्छा अच्छा वायरस खतम। कइसे? वो तरी मर गे, कहाँ उभर? अच्छा, गरम गरम गुंगवा। वो जाके मर गे। त गुंगवा कते कोती निकलत होही? कते डहर निकलही? हैं? एक तो मुंह डहर निकलही, नाक डहर निकलही, पाछू डहर निकलही। अच्छा। अब एकर एके फायदा बता, अउ कुछ फायदा तो होही का? अरे नहीं, एकर तीन चार ठक फायदा हे। कइसे? हाँ। एकर ये दवा का कथे जानथस? हाँ। ये बीड़ी हे। अच्छा, बीड़ी। हाँ। हाँ, दुनिया भर बीड़ी हे, हाँ। पर मोर बर दवा हे। हाँ, हाँ, दवाई दारू कथे नहीं। हे ना भाई। हाँ। एकर पिए से जोरदार रथे खांसी। कइसे? अउ उहू दवा हे। खांसी हे जी? जेन ला खांसी आइस, हाँ। उनका घर चोरी नहीं परे। अरे। हाँ। दुनिया में खांसी आगे मतलब कोरोना आगे कहाथे, में खांसी आथे। हाँ। जेन ला खांसी आथे ना, ओकर घर चोरी नहीं परे। हाँ, हाँ, हाँ। ये पहला अउ दूसरा फायदा। अच्छा। पहला कोरोना मरथे, वायरस। हाँ, अउ दूसरा चोर भागथे। अच्छा। अउ तीसरा फायदा बताहूँ नहीं, हाँ। ते दंग रह जाबे। बाप रे, बहुत बड़े गुरु आज जी। लगातार एकर सेवन कर। अच्छा। समझे? दवाई के? हाँ। हाँ। तोला टीबी खोजे के जरूरत नहीं हे, टीबी तोर ऊपर समा जाही। हाँ, वो तो बहुत बड़े गुरु आते यार। 30,000 के फायदा, टीबी फायदा। अइसे? इतना बड़ा फायदा बीड़ी में। महूँ ला एकाध ठो दवाई दे दे इसने वाला। अरे एक का ते पूरा पूरा रख ले। अइसे? पर अभी लॉकडाउन हे। अच्छा? दुकान पानी ठेला ठाली मन सब बंद हे। लॉकडाउन खुलही, दुकान खुलही, तहन ते पूरा पुड़ा रख लेबे, अउ माई पीला मार डइकी लइका सुद्धा पीहू। तो हमन ह तो भौजी घलो पियहू का जी? अरे, उहू पीथे कोई कोई जगह, कभू कभू। समझे? हम खुद देखे ना आँखी से। ते पसवा गेस ले देख। आज ले हमला बताएच नहीं हे उहाँ जी। त तोला एकाक ठन ला बतात रही। हैं? अरे। हाँ, माई लोगन मन अपन चुप्पे चुप्पे पी लेथे। मोर से पहले वो दवाई पी ले रहे हो। पी ले रहे, तभे तो लोग खांसी खोखड़ी नहीं आते काय। Oh no! हाँ यार। ले गा साहू जी, त ते बैठ। हैं? एक डहन बधियान उधियान तको कहे। हाँ। बाकी फालतू बात ला काली कर दो। ले, ठीक। ले निकलत हूँ मैं। जय जोहार संगवारी हो। ये वीडियो ला आप ला हंसाए बर, गुदगुदाए बर बनाए गे रिहिसे और धूम्रपान सेहत के लिए हानिकारक है और लॉकडाउन के पालन करो, घर में रहो, सेफ रहो। अगर वीडियो ला लाइक करो, हमारे चैनल ला सब्सक्राइब करो। जय जोहार। जय जोहार।